पदम देव सिंह। पदम देव हुंदी कताबें दी गिनतरी बेशक बड़ी मती नेईं होग, पर इं'दे कम्में दी गिनतरी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी लंबी ऐ। इस करियै जिसलै ज्यूरी एह् फैसला करा दी ही जे एह् सम्मान कुसी दित्ते जान, ओह् बड़े गै डिजर्विंग होने चाहिदे, ते ओह्दे च पदम हुंदा नांऽ गै सारें कोला उप्पर, टॉप उप्पर आया। पदम होर बड़ा ज़्यादा कम्म करा दे न। एह् तुसें सारें गी पता, किन्ने स्कालर, किन्ने नमें बच्चें गी इ'नें त्यार कीता ऐ, नमियां कताबां लखोआइयां न, ते इं'दे बारे च में थोह्ड़ा पढ़ोंग बी, ते तुस, मी मेद ऐ, सारे ध्यान कन्नै सुनगे। पदम देव सिंह नादान जम्मू यूनिवर्सिटी दे डोगरी विभाग च असिस्टेंट प्रोफेसर दे औह्दे पर कम्म करा दे न। शिक्षा च इ'नें एमए डोगरी, बीएड ते डोगरी क्हानियें च आधुनिकता विशे पर शोध कम्म करियै पीएचडी दी डिग्री हासल कीती। लेखन च क्हानी, गज़ल, कविता, निबंध ते नाटक लिखने दे कन्नै-कन्नै बाल साहित्य पर बी इं'दी खासी पकड़ ऐ। डोगरी भाशा च इं'दे दो लेख संग्रैह् सरमाया 2016 च ते डोगरी क्हानी दी क्हानी 2017 च, चार अनुवाद हिंदी थमां डोगरी, जिं'दे चा परिणीता मूल मैथिली दे हिंदी अनुवाद थमां, ब्याह्ता क्हानी संग्रैह् ते चिड़ी और चिड़े की खेती मूल राजस्थानी दे हिंदी अनुवाद थमां, चिड़ी ते चिड़े दी राही-बाही क्हानी संग्रैह्, आओ मिलकर खेलें नाटक, मूल हिंदी थमां आओ मिलियै खेढचै नाटक, श्री गुरु भागवत, मूल ओडिया दे हिंदी अनुवाद थमां श्री गुरु भागवत, गुरु ते शिष्य 2026 नांऽ कन्नै 2026 च प्रकाशत होई चुके दा ऐ। इसदे कन्नै गै एह् च'ऊं शोधकर्ताएं गी पीएचडी ते इक गी एमफिल बी करवाई चुके दे न ते इसलै पं'जें शोधकर्ताएं गी पीएचडी करोआ करदे न। मी लगदा थोह्ड़ा ध्यान कन्नै सारे सुनङन ते होर ज़्यादा अच्छा होग। साहित्य सृजन दे कन्नै-कन्नै एह् समाज सेवा ते डोगरी भाशा ते संस्कृति दे प्रचार प्रसार च बी खासी भूमिका नभा करदे न। आधुनिक युग दे सोशल मीडिया दे प्लेटफार्म जि'यां इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पर बी डोगरी भाशा ते संस्कृति दा प्रचार प्रसार करदे लभदे न। इं'दा एह् कम्म युवाएं गी प्रेरणा दिंदा ऐ जे किस चाल्ली कन्नै सोशल मीडिया प्लेटफार्में दा सदउपयोग भाशा ते संस्कृति दे प्रचार प्रसार आस्तै कीता जाई सकदा ऐ। इसदे अलावा इस्सै गल्ला थमां लाना लाया जाई सकदा ऐ जे इं'दी किन्नी रीलें गी लक्खें स्हाबें व्यूज मिले दे न, जिं'दे च इक इंस्टाग्राम रील दे लगभग अद्धे लक्ख व्यूज पार करी चुके दे न। 8 लक्ख, सॉरी, 8 लक्ख व्यूज पार करी चुके दे न। पिछले ब'रै साहित्य अकादमी पासेआ आयोजित साहित्योत्सव मार्च 2025 रविंद्र भवन, नमीं दिल्ली, एशिया दा जेह्ड़ा सभनें थमां बड्डा साहित्य उत्सव हा, 11 मार्च गी अपनी डोगरी कविताएं दा हिंदी अनुवाद पेश कीता। डोगरी भाशा प्रति इं'दे समर्पण ते डोगरी संस्कृति सरबंधी कार्यक्रमें च तुं'दी भागीदारी गी दिखदे होई डुग्गर मंच तुसेंगी कवि चरण सिंह सम्मान कन्नै सम्मानित करदे होई अपने आप च बड़ा गौह् मसूस करा करदा ऐ। ते हून मंच तुसेंगी इस आस्तै सम्मानित करो। पद्म होर खास करियै कस्तूरी लाल हुंदे कन्नै शाना बशाना, मूंढे कन्नै मूंढा रलाइयै कम्म करा करदे न। ताड़ियां, खूब ताड़ियां होनियां चाहिदियां न। ते पद्म होरें गी मुबारक देने आस्तै सारें दे सामनै ते फोटो खचाने आस्तै सारें कोला पैह्लें ते में रीटा होरें गी बलांग ते फिर बाकी आह्ले बी जेह्ड़े औना चांह्दे न, ओह् आई सकदे न, इ'नेंगी मुबारक देई सकदे न। पद्म जी, तुसेंगी डुग्गर मंच दी तरफा दा मतियां मतियां मुबारखां। मता-मता शुक्रिया। ते हून साढ़े चौथी शख्सियत, जि'नेंगी